नमस्ते। प्रोग्राम खबरें दी खबर, इक नमां एपिसोड। अज्ज तुसें सारे डोगरें गी मतियां मतियां मुबारखां कि अज्ज साढ़े डोगरी दे मन्ने तरमन्ने दे गीतड़ू किंग जि'नेंगी आखदे न, खजूर सिंह, उ'नेंगी साहित्य अकैडमी अवार्ड मिलेआ। और कन्नै गै जम्मू दे इक होर लेखक प्रितपाल सिंह बेताब, उ'नेंगी उर्दू च साहित्य अकैडमी अवार्ड मिलेआ। अस डोगरी दी गल्ल करचै ते खजूर सिंह होर कठुए दे रौह्ने आह्ले, पेशे दा सरकारी टीचर, पर डोगरी भाशा आस्तै उ'नें मता सारा कम्म कीता। उं'दी कताब ठाकुर सत्त सेई, ओह्दे पर उ'नेंगी साहित्य अकैडमी अवार्ड लब्भेआ। और इ'यां बी जम्मू कश्मीर च कुतै बी तुस दिक्खो, जित्थै बी बड्डे कल्चरल प्रोग्राम होन, अपनी भाशा संस्कृति दी गल्ल होऐ ते खजूर सिंह होर उत्थै होंदे न और गांदे बी हैन, नचदे बी हैन। गीतड़ू उं'दा जेह्ड़ा ओह् हर जगह मशहूर ऐ, हर कोई उ'नेंगी दिक्खन जंदा ऐ। ते जम्मू आस्तै, डोगरें आस्तै इक बड़ी बड्डी गल्ल ऐ कि अज्ज जम्मू दे द'ऊं लेखकें गी साहित्य अकैडमी अवार्ड मिलेआ, ओह् बी इक उर्दू च सरदार प्रीतपाल सिंह बेताब, जेह्ड़े पूर्व आईएएस अधिकारी हे, ते दूई बक्खी खजूर सिंह होर कठुए दे, जेह्ड़े गीतड़ू किंग न। ते खजूर सिंह होरें गी अवार्ड मिलेआ ते ओह्दे बाद च उ'नें सानूं इक अपनी क्लिप भेजी दी ऐ, ते जिस कताब पर अवार्ड मिलेआ ओह्दियां दो लाइनां बी गाइयै भेजी दियां। पैह्लें तुस एह् दिक्खो खजूर सिंह होर केह् आखा दे न, ओह्दे बाद फिर अग्गें गल्ल करने आं। अज्ज 35-36 साल दी मेरी इस साहित्यक यात्रा दे परैंत मेरी कताब ठाकुर सतसेई गी दिल्ली साहित्य अकैडमी ने सम्मानित कीता ऐ, उसगी अवार्ड दित्ता ऐ। में समझना एह् अवार्ड मेरा नेईं ऐ, एह् मेरी डोगरी मातृभाशा ते डोगरें दा, पूरी डोगरा कौम दा अवार्ड ऐ, जि'नें, उ'नें लोकें दा में शुक्रिया अदा करना जेह्ड़े मेरे चाह्ने आह्ले न, ते पूरा कम्युनिटी दा बी ते साहित्य अकैडमी दा बी में शुक्रगुजार ऐ कि उ'नें मेरी कताब गी, इस कताब गी सम्मानित करियै मेरा हौसला बधाया ऐ, मिगी होर ज्यादा लिखने ताईं प्रेरणा दित्ती ऐ। ते में इस्सै कताब चा कोई दो तिन्न दोहे जेह्ड़े न, में तुसेंगी सनांग। मन दे मन मन मैलड़ी बाह्रै लाबा साफ, जि'यां मैल रजाइया चिट्टा बाह्र गलाफ, चिट्टा बाह्र गलाफ। इतर लाइयै ठाकुरा कैं गेआ तूं दूर, पैंछी चेते आई ऐ छाती लान जमूर, छाती लान जमूर। सैंती चेह्रै दिक्ख जा शैल चढ़े दा नूर, सैंत जुड़े दा अंदर ऐ मूरख दूरों दूर, मूरख दूरों दूर। कर्म कठेरी गंदले कैं होना फंगताल, नेकां पुन्न कमाइयै होई जा मालो माल, होई जा मालो माल, होई जा मालो माल। नमस्कार। ते साथियो, खजूर सिंह होरें गी ते साहित्य अकैडमी अवार्ड मिली गेआ। डोगरी भाशा गी इक जेह्ड़ा कम्म करा दे इन्ने चिर अपनी मां बोली आस्तै, ओह्दा उ'नेंगी मान सम्मान बी थ्होआ। हून अग्गें चलचै, केवल कुमार कवि होर, बड़े मशहूर कवि, ओह् बी सरकारी पेशे दा टीचर न, रौह्ने आह्ले बड़ोई दे। और उ'नें बड़ोई पर गै अपने इक डोगरी कविता लिखी दी अपने ग्रां पर, और बड़ी शैल ऐ ओह्। पैह्लें एह् सुनो तुस केवल कुमार हुंदी बड़ोई पर जेह्ड़ी उ'नें अपनी ग्रां पर कविता लिखी दी ऐ। में उस धरती गी पैह्ले प्रणाम करना, जिस धरती पर में जन्म लेआ। ओह् ऐ डुग्गर दी धरती, मेरा बड़ोई ग्रां, जित्थै में डोगरी भाशा गी बोलना सिक्खेआ, डोगरी भाशा सिक्खी, जित्थै में चलना सिक्खेआ ते जित्थै में किश बनना सिक्खेआ, ओह् ऐ मेरी बड़ोई दी धरती। में उस पर गै पैह्लें तुसेंगी इक कविता सुनान्ना। लगदे बड़े प्यारे माह्नू बड़ोई दे, लगदे बड़े प्यारे माह्नू बड़ोई दे, गासै दे न तारे माह्नू बड़ोई दे। लगदे बड़े प्यारे माह्नू बड़ोई दे, सच्ची सुच्ची गल्ल गलांदे, सच्ची सुच्ची गल्ल गलांदे, रिश्वत गी ओह् हत्थ निं लांदे, भाएं बड़े बचारे माह्नू बड़ोई दे। कुसै नै बैर बरोध निं भाखा, कुसै नै बैर बरोध निं करदे, डरदे परमेश्वर शा डरदे, लैंदे अजब नजारे माह्नू बड़ोई दे। गासै दे न तारे माह्नू बड़ोई दे, फसलां लांदे अन्न उगांदे, फसलां लांदे अन्न उगांदे, धरती मां दा कर्ज चुकांदे, सब दे बन सहारे माह्नू बड़ोई दे, गासै दे न तारे माह्नू बड़ोई दे। डिनर नेईं ओह् धामां लांदे, डिनर नेईं ओह् धामां लांदे, पतलां डाही ओह् भत्त खलांदे, बंडन शक्करवारे माह्नू बड़ोई दे, गासै दे न तारे माह्नू बड़ोई दे। भेदभाव किश इ'नें निं भाखा, भेदभाव किश इ'नें निं भाखा, आखन सब दा मालक राखा। नेईं दिंदे झूठे लारे माह्नू बड़ोई दे, गासै दे न तारे माह्नू बड़ोई दे। इक दूए दा दर्द न बंडदे, कदें निं सुनेआ कुसै गी भंडदे। इक दूए दा दर्द न बंडदे, कदें निं सुनेआ कुसै गी भंडदे। सिफतां करदे सारे माह्नू बड़ोई दे, गासै दे न तारे माह्नू बड़ोई दे। बेल मिलै तां भाखां लांदे, बेल मिलै तां भाखां लांदे, नचदे टपदे ढोल बजांदे। एह् दुक्खें शा बारे माह्नू बड़ोई दे, एह् दुक्खें शा बारे माह्नू बड़ोई दे। दौड़ां बी लांदे छिंजां घुलदे, दौड़ां बी लांदे छिंजां बी घुलदे, रौह्न राम जी फलदे फुलदे, चमकन चन्न सितारे माह्नू बड़ोई दे, गासै दे न तारे माह्नू बड़ोई दे। लगदे बड़े प्यारे माह्नू बड़ोई दे, गासै दे न तारे माह्नू बड़ोई। ओह्दे बाद च हून तुसें अस इक नमीं पनीरी, जेह्ड़ी साढ़ी नमीं पौंद ऐ, उं'दे कोल लेई चले आं। जम्मू यूनिवर्सिटी दे बिच डाक्टर पदम हुंदी देख रेख दे बिच जेह्ड़े उत्थै यूनिवर्सिटी च डोगरी दे स्टूडेंट्स ने, उं'दे च नीतीश देव सिमन होर ने 2047 कनेहा आना, ओह्दी इक कविता उ'नें बोली ऐ, 1947 कोला लेइयै ते 2047, एह्दे च केह् केह् होआ दा, केह् होना, एह् सब उ'नें अपनी कविता दे बिच उत्थै पेश कीता ऐ। एह् बी सुन लैओ, नमां जागत ऐ, अच्छा लिखदा ऐ। इक होर ऐ यूनिवर्सिटी च अजय ऐथमिया, ओह् बी बड़ा अच्छा लिखदा ऐ, ओह्दी कल सनागे, पर एह् जरूर सुनो तुस। एह् ऐ नीतीश देव सिमन, जम्मू यूनिवर्सिटी डोगरी डिपार्टमेंट। इक 47 बीती आ आजादी दी अगुवाई च, इक 47 बीती आ आजादी दी अगुवाई च, एह् 47 तगर असें पुज्जना नमीं चढ़ाई पर। एह् देश आत्मनिर्भर ते विकसित बनी जाना किश ब'रें तगर, ते भारत ने गै जित्तना हर इक युद्ध च, हर लड़ाई च। भारत ने गै जित्तना हर इक युद्ध च, हर लड़ाई च। युवा भारत दा तकनीकी दुनिया च नांऽ बना'रदा, युवा भारत दा तकनीकी दुनिया च नांऽ बना'रदा, कोई स्टार्टअप करा दा ते कोई बड्डियां कंपनियां चला'रदा। महिला शक्ति भारत दी अग्गें बधियै सफल ऐ होआ'रदी, ते देश प्रेम च हर भारती वंदे मातरम गा'रदा, ते देश प्रेम च हर भारती वंदे मातरम गा'रदा। डिजिटल भारत दी मुहिम ने सारें गी दस्सेआ नमां राह्। डिजिटल भारत दी मुहिम ने सारें गी दस्सेआ नमां राह्। इंटरनेट ते डिजिटल सेवा दा लोक लै'रदे पूरा लाह्। एआई कन्नै भारत दा नांऽ रोशन होआ दुनिया च। विज्ञान च दिलचस्पी सभनें दी, केह् शैह्र ते केह् ग्रांऽ। विज्ञान च दिलचस्पी सभनें दी, केह् शैह्र ते केह् ग्रांऽ। इंफ्रास्ट्रक्चर ते अर्थव्यवस्था च भारत ऐ दौड़ा'रदा। इंफ्रास्ट्रक्चर ते अर्थव्यवस्था च भारत ऐ दौड़ा'रदा। एक्सपोर्ट ते मैन्युफैक्चरिंग च दुनिया गी पिच्छे छोड़ा'रदा। किश देश जो भारत गी कमजोर ते ताकतहीन समझदे हे, अज्ज अक्ख ने अक्ख मलाइयै भारत भ्रम उं'दे बी तोड़ा'रदा। अज्ज अक्ख ने अक्ख मलाइयै भारत भ्रम उं'दे बी तोड़ा'रदा। शिक्षा प्रणाली च बदलाऽ ने नमीं क्रांति आई ऐ। शिक्षा प्रणाली च बदलाऽ ने नमीं क्रांति आई ऐ। शिक्षा च सहूलियत ते सुविधाएं दी अलख जगाई ऐ। इस 47 तगर साक्षरता साढ़ी 100 फीसदी होग। पक्क यकीन ऐ साढ़ा, छड़ी मेद गै निं लाई ऐ। पक्क यकीन ऐ साढ़ा, छड़ी मेद गै निं लाई ऐ। सतत विकासै आह्ली बक्खी भारत ने गैं पुट्टी ऐ। सतत विकासै आह्ली बक्खी भारत ने गैं पुट्टी ऐ। नमीं चेतना ते चिंतन दी विचारधारा उट्ठी ऐ। असें गै रक्खना ध्यान अपने जंगलें ते संसाधनें दा। असें गै रक्खना ध्यान अपने जंगलें ते संसाधनें दा। जे पर्यावरण निं रौह्ग ते दस्सो कुत्थुआं थ्होनी रुट्टी ऐ? जे पर्यावरण निं रौह्ग ते दस्सो कुत्थुआं थ्होनी रुट्टी ऐ? अस्पतालें च डाक्टरी इलाज मुफ्त न होआ 'रदे। अस्पतालें च डाक्टरी इलाज मुफ्त न होआ 'रदे। किन्नियें सरकारी स्कीमें दे लाह् लोकें गी थ्होआ 'रदे। दुनिया दे गासै पर भारत ऐ तारे आंगर लिशका 'रदा। दुनिया दे गासै पर ऐ भारत तारे आंगर लिशका 'रदा। एह् साढ़ी काबलियत ऐ, अस नेईं हक्क कुसै दा खोआ 'रदे। वाह। एह् साढ़ी काबलियत ऐ, अस नेईं हक्क कुसै दा खोआ 'रदे। खेढें च भारत दे युवा दुनिया च नांऽ कमा 'रदे। खेढें च भारत दे युवा दुनिया च नांऽ कमा 'रदे। जी लाइयै करदे मेह्नत ते सखल्ली बत्त बना 'रदे। सुन्ना, चांदी ते कंस पदक दी गिनतरी बधदी रौह्नी ऐ। एह् जित्तियै हर मदान तिरंगा शानै नै लहरा 'रदे। एह् जित्तियै हर मदान तिरंगा शानै नै लहरा 'रदे। एह् देश ऐ उ'ऐ जिसगी मुगलें ते अंग्रेजें लुट्टेआ हा। एह् देश ऐ उ'ऐ जिसगी मुगलें ते अंग्रेजें लुट्टेआ हा। सुन्ने दी चिड़ी दा इक इक फंघ जि'नें जालमें पुट्टेआ हा। सुतैंतरता दे संघर्शें गी अस कदें बी भुलगे नेईं। वीरें दित्तियां कुर्बानियां, दुश्मन गी मारी सुट्टेआ हा। वीरें दित्तियां कुर्बानियां, दुश्मन गी मारी सुट्टेआ हा। इस्सै मिट्टी पर देसै दा करसान फसलां रांह्दा ऐ। इस्सै मिट्टी पर देसै दा करसान फसलां रांह्दा ऐ। करसान गै ऐ जो सच्चे मायने नै देश चलांदा ऐ। जै जवान ते जै किसान दा नारा इ'यां नेईं गूंजदा। जो भरदा देश दा ढिड्ड, उ'ऐ ते अन्नदाता खुआंदा ऐ। वाह। जो भरदा देश दा ढिड्ड, उ'ऐ ते अन्नदाता खुआंदा ऐ। भारत दी जल, थल ते वायु सेना दुनिया च मिसाल ऐ। भारत दी जल, थल ते वायु सेना दुनिया च मिसाल ऐ। इंदी एकाग्रता, अनुशासन ते बल शक्ति कमाल ऐ। दुश्मन दे घरै च जाइयै बदला लैंदे होए हमले दा, जो भिड़दा इंदे ने उसगी नस्सने दा आंदा ख्याल ऐ। जो भिड़दा इंदे ने उसगी नस्सने दा आंदा ख्याल ऐ। 2047 शा एह् मेद जे भारत ने अव्वल होना। 2047 शा एह् मेद जे भारत ने अव्वल होना, विश्व गुरु दा ताज ते आत्मनिर्भरता दा बल थ्होना। विकसित भारत दी मुहिम कन्नै सारें गी इ'यै लगदा ऐ। विकसित भारत दी मुहिम कन्नै सारें गी इ'यै लगदा ऐ। सुखना एह् सच्चा पक्क होग, भाएं अज्ज नेईं ते कल होना। 2047 शा एह् मेद जे भारत ने अव्वल होना, देसै ने अव्वल होना। मता मता शुक्रिया। जै हिंद, जै मां डोगरी, जै डुग्गर। ते साथियो, हुन अग्गें चलने आं। दया राम दया होर साढ़े पराने साथी, दूरदर्शन च इसलै कम्म करा दे न और मते चिरा दे ओह् डोगरी च लिखदे न। ते उं'दी इक गजल ऐ, ओह् में आपूं गै पढ़नी ऐ और फोटो तुस दया राम हुंदा कन्नै कन्नै दिक्खी सकदे ओ। ओह् लिखदे न, इस धरती दे जाए दिक्खो, इस धरती दे जाए दिक्खो, अपने होए पराए दिक्खो। इस धरती दे जाए दिक्खो, अपने होए पराए दिक्खो, ओह् मेरे फुल्लें दे बदले कंडे लेइयै आए दिक्खो। ओह् मेरे फुल्लें दे बदले कंडे लेइयै आए दिक्खो। कर्ज जेह्ड़े बगाने सिर हे, कर्ज जेह्ड़े बगाने सिर हे, ओह् बी असें चकाए दिक्खो। भेती बनियै कोई देआ गी, भेती बनियै कोई देआ गी, गुज्झी सट्ट कराए दिक्खो। इस धरती दे जाए दिक्खो, अपने होए पराए दिक्खो। दया राम दया होर कविता बी लिखदे न अच्छियां और गजलां ज्यादा लिखदे न। ते इंदियां गजलां जेह्ड़ियां बड़ियां अच्छियां होंदियां न। पैह्लें बी इक दिन में इक सनाई ही, ते अज्ज एह् गजल मिगी बड़ी अच्छी लग्गी ते एह् अज्ज में तुं'दे सामनै पेश कीती ऐ। तुसें कनेहा लग्गेआ इं'दे साढ़े कवियें दे, खजूर सिंह हुंदे बयान जेह्ड़े, तुसें जरूर लिखना ऐ। ते ओह्दे कन्नै कन्नै गै अज्ज तुसें गी असें खबर कोई निं सनानी, जि'यां पैह्लें निं सनाई, क्योंकि अज्ज तुस मेरे पिच्छे जेह्ड़ा दिक्खा दे ओ ना, एह् जम्मू कश्मीर राइफल्स, जैक राइफल्स, एह् उं'दी परेड दा ऐ और एह् उं'दा चिन्ह ऐ, एह् जेह्ड़ा पिच्छे दिक्खा दे ओ तुस। अज्ज जैक राइफल दी गै गल्ल करनी ऐ तुं'दे कन्नै। एह्दे च बी साढ़े जम्मू कश्मीरा दे, हिमाचल दे, पंजाब दे मते सारे लोक जेह्ड़े न, उ'नें कुर्बानियां दित्तियां ते जम्मू कश्मीर राइफल दा नांऽ जेह्ड़ा, ओह् हर जगह पर लैता जंदा ऐ। जम्मू कश्मीर राइफल दे साढ़े जेह्ड़े इत्थूं दे त्रै बड्डे जनरल जेह्ड़े, जि'नें जम्मू कश्मीर राइफल दे बिच कमांड करियै ते बड्डे औह्दें पर गे, इसलै जनरल उपेंद्र द्विवेदी होर जेह्ड़े Chief of the Army Staff न, ओह् बी जम्मू कश्मीर राइफल च कमांड करियै गे, इत्थूं दे गै अधिकारी हे। ओह्दे कन्नै lieutenant general Kashmir Singh Katoch, Vice of Chief Army Staff रेह् दे, ओह् बी इस्सै रेजिमेंट दे, जैक राइफल दे। ओह्दे बाद च lieutenant general B S Jaswal, GOC in C Northern Command रेह्, ओह् बी जैक राइफल्स। और ओह्दे कन्नै लेफ्टिनेंट जनरल वाई के जोशी, जेह्ड़े कारगिल दे बिच बड़े पॉपुलर होए, जोश सर करियै, कैप्टन बिक्रम बत्रा दी बटालियन दे उसलै सीओ हे। ओह्दे बाद च जीओसी इन सी रेह्, ओह् बी जम्मू कश्मीर राइफल दे। ते साथियो, जम्मू कश्मीर राइफल दा इतिहास बी बड़ा पराना ऐ और स्वर्णमय इतिहास ऐ, जि'यां डोगरा रेजिमेंट दा। पैह्ली बटालियन 1873 च खड़ी कीती ही महाराजा रणबीर सिंह होरें सतवारी च, सतवारी लाइन्स आखदे उसलै इत्थै, जित्थै अजकल टोपी बंगला बने दा ऐ, जेह्ड़ा हून इत्थै इन्फेंट्री दा इक डिवीजन ऐ। एह्दे अंदर पैह्ली बारी 1873 च जैक राइफल दी पैह्ली बटालियन दी स्थापना होई। ओह्दे बाद फिर मतियां सारियां बटालियनां बनदियां गेइयां और इसी रघु प्रताप बटालियन बी आखदे हे, जिसलै इसी स्थापत कीता गेआ। अज्ज 23 बटालियन्स न, त्रै न्हाड़ियां टीए बटालियन न ते त्रै गै आरआर बटालियन न। मतलब कुल मलाइयै तुस दिक्खो, 23 ते त्रै 26 ते त्रै 29 बटालियन जम्मू कश्मीर राइफल दियां न। और इंदा इतिहास दी गल्ल करचै ते इ'नें हर लड़ाई लड़ी दी ऐ। बाह्र बी लड़ियां, जम्मू कश्मीरा कन्नै जेह्ड़ियां पाकिस्तान कन्नै होइयां, ओह् बी इ'नें लड़ियां। कारगिल वार च बी एह् हे, हर जगह पर इ'नें अपना झंडा फहराया। और गल्ल करचै कि जेह्ड़े इ'नेंगी सब तों बड्डे अवार्ड मिले, उं'दे बिच परमवीर चक्कर कैप्टन विक्रम बत्रा मरणोपरांत उ'नेंगी मिलेआ हा, ते परमवीर चक्कर राइफलमैन संजय कुमार गी, जेह्ड़े हून थोह्ड़े दिन पैह्ले ऑनरेरी कैप्टन रिटायर होइयै गे न, उ'नेंगी मिलेआ। दो परमवीर चक्कर जम्मू कश्मीर राइफल्स जेह्ड़ी हा रेजिमेंट आ, इ'नेंगी मिले दा ऐ। और एह्दे अलावा इं'दे कोल मते सारे होर बी अवार्ड न। अशोक चक्कर ऐ, एह् मिले दा ऐ जेह्ड़े सैकंड लेफ्टिनेंट होंदे हे साइरस डी पिथवाला, 1981 च इ'नेंगी मणिपुर च मिलेआ हा। और कैप्टन विक्रम बत्रा ते संजय 1999 च कारगिल वार दे बिच इ'नेंगी मिले हे। ओह्दे बाद च लांस नायक सुरिंदर सिंह हा, 1956 च इ'नेंगी, एह् फोर्थ बटालियन दे हे ते जेह्ड़े साइरस डी पिथवाला जेह्ड़े हे, ओह् 17 जैक दे हे ते इ'नें बी अशोक चक्र मिलेआ हा लांस नायक सुंदर सिंह होरें। ओह्दे अलावा पद्म विभूषण बी इक मिले दा लेफ्टिनेंट जनरल कश्मीर सिंह कटोच होरें गी। ओह्दे बाद महावीर चक्र जेह्ड़े न, ओह् पंज मिले दे न। ब्रिगेडियर राजेंद्र सिंह, शेर जंग थापा, लेफ्टिनेंट कर्नल महात्मा सिंह, लेफ्टिनेंट कर्नल सुरेंद्र कपूर ते मेजर चिवांग रिंचन, जेह्ड़े बाद च लद्दाख स्काउट्स दे बिच गे हे, एह् इ'नेंगी इत्थूं दा महावीर चक्र मिले। ओह्दे बाद च कीर्ति चक्र इ'नेंगी 11 मिले दे न, वीर चक्र 44 ते शौर्य चक्र जेह्ड़े ओह् 49। ओह्दे च जम्मू कश्मीर दे कर्नल एस एस पठानिया जेह्ड़े शौर्य चक्र इ'नेंगी मणिपुर च मिलेआ हा, उत्थूं दे टैररिस्टें कन्नै लड़दे होई, ओह् साढ़े स्टूडियो च बी केई बारी औंदे न as a expert, colonel S S Pathania, उ'नेंगी बी मिलेआ हा। सेना मैडल इ'नेंगी 336 मिले दे न ते युद्ध सेवा मैडल जेह्ड़े ओह् त्रै मिले दे न ते अति विशिष्ट जेह्ड़े सेवा मैडल न ओह् इ'नेंगी 21 मिले दे न। मतलब कुल मलाइयै ते जैक राइफल दा बी इतिहास जेह्ड़ा ऐ ओह् बड़ा पराना ऐ। और एह्दे बिच बी जम्मू कश्मीर, पंजाब ते हिमाचल दे जेह्ड़े साढ़े डोगरे न जां पंजाबी भ्राऽ न, ओह् इस केह्ड़ी बटालियन च जेह्ड़े सेवारत न। और जैक राइफल जि'यां डोगरा ने अपनी धाक जमाई दी ऐ, इ'यां जैक राइफल ने बी अपनी धाक जेह्ड़ी जमाई दी ऐ। हालांकि जैकलाई बी इसदे कन्नै कन्नै गै, लेकिन जैकलाई दे बारे च तुं'दे नाल कुतै फिर गल्ल करगे, क्योंकि जैकलाई दे बिच बी सूबेदार बाना सिंह जेह्ड़े अजकल ऑनरेरी कैप्टन न, उ'नें बी परमवीर चक्र मिले दा। और गल्ल करचै अस जैकलाई दी, और मते सारे योद्धा न इत्थूं दे, उं'दे बारे च कुसै दिन फिर बी गल्ल करगे, जैकलाई दा इतिहास दसगे, ओह् बी जम्मू कश्मीर दा ऐ। पर पैह्लें जैक राइफल दी अज्ज गल्ल कीती, उं'दे बारे च तुसें असेंगी एह् दस्सेआ। ते हून साथियो, अग्गें चलने आं, जेह्ड़े साढ़े कोल तुं'दे कमेंट्स आए दे न, जो तुसें साढ़े कन्नै प्यार दसदे ओ, उं'दे कन्नै गल्ल करने आं। और अज्ज आह्ला जेह्ड़ा एपिसोड ऐ, एह् खजूर सिंह हुंदा अज्ज मता मता ओह् ऐ, बधाई दा दिन ऐ, ते तुसें सारें उ'नेंगी मुबारखां बी देनियां न साहित्य अकैडमी अवार्ड मिलने पर। हून चलने आं, सुशील भगत होर न, ओह् लिखा दे न कि पीवीसी बाना सिंह होरें बी मिले दा। बिल्कुल, ओह् जैकलाई दे जवान हे और सियाचिन ग्लेशियर दे बिच उ'नेंगी मिलेआ हा। ते बाना सिंह होर नमें शैह्रा दे रौह्ने आह्ले न, ऑनरेरी कैप्टन न इसलै। डाक्टर पवन बसोत्रा होर लिखा दे न, बालक राम हुंदी कविता बड़ी अच्छी लग्गी और बहुत वधिया प्रोग्राम है। अनिल शर्मा, बालकृष्ण, वेदपाल शर्मा, हंसराज शर्मा, उपजीत जम्वाल सचानी आह्ले सब लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी। और ओह्दे कन्नै गै मदन लाल होर लिखा दे न कि जेह्ड़ा पैह्ला वीर चक्कर मिलेआ जम्मू कश्मीर च, तुस जेह्ड़ा, में पुच्छेआ हा कि मिगी ओह्दा पता निं, ओह् आखा दे न कि हौलदार सतीश चंद्र हे जि'नेंगी पैह्ला वीर चक्कर मिलेआ हा जम्मू कश्मीर च आजादी दे बाद। विजय कुमार होर लिखा दे न, जय जवाला, जय डोगरा। उपजीत जम्वाल होर लिखा दे न कि सूबेदार बुद्धि सिंह होर हे, उ'नेंगी वीर चक्कर पैह्ला मिलेआ हा। हून हवलदार सतीश चंद्र जां बुद्धि सिंह, एह् सारे गै वीर चक्कर अवार्डी न, पर उस्सै केह्ड़े टैन्यूअर च शायद इ'नेंगी मिले दे न। और कन्नै गै इक नमीं चीज कि जमेदार प्रकाश सिंह जि'नें विक्टोरिया क्रॉस जित्तेआ, ओह् डोगरा रेजिमेंट दे, और एह् बी जम्मू कश्मीर दे खाते च बड़ा बड्डा अवार्ड होंदा विक्टोरिया क्रॉस उस टाइम पर जित्तना, जिसलै डोगरा बटालियंस लड़दियां हां अंग्रेजें आस्तै। ओह्दे बाद कृष्ण कुमार जंद्राही होर न, ओह् लिखा दे न कि स्याने दी गल्ल, जेह्ड़ी बालक राम हुंदी कविता ही, स्याने दी गल्ल ते आमले दा सोआद एह् पिच्छुआं गै पता लगदा। मनै च रक्ख सच्च ते कोठे पर चढ़ियै नच्च, एह् बी स्याने दी गल्ल। हत्थें कन्नै दित्ती दियां दंदें कन्नै खोह्लने पौंदियां, एह् बी स्याने दी गल्ल। ते द'ऊं घरें दा परौह्ना, द'ऊं घरें दा परौह्ना जेह्ड़ा होंदा ना, ओह् भुक्खा गै रौंह्दा। ते ओह् अपनी लाइन च लिखदे न, दो घरें दा परौह्ना जेह्ड़ा, ओह् उत्ता खोत जंदा, मतलब कि ओह् भुक्खा गै रौंह्दा, उसी थ्होंदा कक्ख निं ऐ। एह् जिंद्राही साहब बी ना बिच बिच टोटके मारदे न शैल। कुलभूषण शर्मा होर ने एह् लिखा दे न कि तुं'दा शो बड़ा बधिया ऐ, डोगरें गी डोगरी दा मान रक्खी लैओ, घर बोलियै डोगरी दे सम्मान करी लैओ, और जै डुग्गर, जै डोगरी। कुलवीर सिंह होर लिखा दे न, जै जवाला, जै डोगरा। डाक्टर रामपाल शर्मा होर लिखा दे न कि धमालिया हुंदी कविता बड़ी शैल ही, जेह्ड़ी बच्चें गी डोगरी सखाने दी गल्ल करदे न। खजूर सिंह हुंदी ते बालक राम हुंदी बी जेह्ड़ी कविता ही, बाकमाल लब्भी। दर्शन लाल सलोत्रा, पूरन चंद, विशाल सलोत्रा, सोनू सलोत्रा, अश्विनी सलोत्रा, धारिका सलोत्रा, आदित्य भगत, दमन भगत, पंजाबू राम, जनक राज गुप्ता, अजय डब, मदन डब, राज डब, करियाने आह्ला सुभाष, बिल्लू, गोला पुजारी, एह् मते सारे जेह्ड़े ब्यासपुर प्रहलाद दी टीम ऐ साढ़ी, ओह् बी लिखा दे न, जै डुग्गर, जै डोगरा। और बालक राम हुंदी कविता आखा दे, स्याने दी गल्ल जेह्ड़ी गंढी बन्नी लैओ, बड़ी अच्छी। अजय सिंह होर ने ते विजय कुमार शर्मा होर बी लिखा दे न, जै डुग्गर, जै डोगरी, तुं'दा प्रोग्राम सानूं बड़ा अच्छा लगदा ऐ। रजनीश सूरी होर ने, ओह् आखदे, में मते बारी कमेंट कीते न, तुस मेरा कमेंट निं पढ़दे। सूरी साहब, ऐसा बिल्कुल निं ऐ, भी अगर मेरे कोल तुं'दा कमेंट आए दा होंदा, में जरूर पढ़ना हा। होई सकदा मेरे कोला बी मिस होई जाए, लेकिन अज्ज असें तुं'दा कमेंट पढ़ी लेआ। हून तुसें रोज प्रोग्राम दिक्खना ते कमेंट करना, ते में जिसलै बी प्रोग्राम करांगा, थुआढ़ा नांऽ जरूर लैंगा। बलवंत जसरोटिया होर लिखा दे न, पढ़ियै और लड़ियै अपना हक तां गै मिलदा। ते स्हेई गल्ल आखी, जि'यां केएएस, जेकेएएस दे हून रिजल्ट आए हे, ओह्दे च डोगरें बी अपना दस्सेआ दमखम। और दूआ नंबर ओह् लिखा दे खजूर सिंह होर मेरे गुआंढी न, ते ओह् बी बड़ा अच्छा लिखदे न। ते तुसें सगों ज्यादा मुबारखां, अज्ज उ'नेंगी साहित्य अकैडमी अवार्ड बी मिली गेआ जी। ओह्दे बाद च इ'नेंगी बैस्ट टीचर अवार्ड बी मिले दा खजूर सिंह होरें गी। एह् बलवंत जसरोटिया होर पलासी बसोहली दे न, एह् जानकारी देआ दे न। पी एल परिहार साहब लिखा दे न कि इक ऐसा शो ऐ जेह्दे च डोगरा इतिहास दी बी जानकारी पूरी मिलदी ऐ और जम्मू कश्मीर दी कला संस्कृति दे बारे च जि'यां तुस कम्म करा दे ओ, बड़ा अच्छा लग्गा दा ऐ और डोगरें आस्तै जेह्ड़ा कम्म होआ दा ऐ, बड़ा शैल ऐ। सुदेश कुमार होर लिखा दे न कि थाईलैंड च मिगी 16 साल दे होई गे रौंह्दे, बिलावर दा में रौह्ने आह्ला, भड्डू दा, ते थुआढ़ा में हून प्रोग्राम दिक्खेआ ते बड़ा मजा आया, दिक्खियै इ'यां लग्गेआ कि मिगी अपना ग्रां चेता आई गेआ। ते सुदेश जी, तुस साढ़ा प्रोग्राम दिखदे र'वो, अस तुसें गी अपने ग्रां दियां जां अग्गें पिच्छें थुआढ़े ग्रां दियां बी गल्लां होर सनागे आपे। ओह्दे बाद च हरीश शर्मा होर ने, सुनील ते कन्नै बलवीर होर पटवारी साहब, एह् खड़ाह बल्ली तो न, ओह् आखा दे न कि बालक राम होर दी कविता कि स्याने दी गल्ल जेह्ड़ी ओह् गंढी बन्नी लैओ, बड़ी अच्छी लग्गी। अशोक ब्रह्मा होर लिखा दे न कि तुं'दा शो बड़ा बधिया ऐ। नेहा वर्मा, कश्मीर चिब, रकेश जराल, हरवंश सिंह ते रमेश चंद्र, एह् आखा दे, रमेश चंद्र होर सतारा डोगरा तों, मदन ते आशा चंदन मैडम ते अनिल कुमार होर, रणवीर चिब होर, जरनैल ठाकुर, जोगिंदर सिंह, विनोद खजूरिया, अरविंद उप्पल, कृपाल सिंह होर लिखा दे न, जै डुग्गर, जै डोगरी। बालक राम होर दी कविता स्याने दी गल्ल जेह्ड़ी ओह् गंढी बन्नी लैओ, बड़ी अच्छी लग्गी और बाकी स्हेई चीज लिखी दी उ'नें और गैहराई कन्नै लिखी दी। जे पी बाली होर न, ओह् लिखा दे न कि लाल गुलाब कताब जेह्ड़ी बड़ी अच्छी ऐ और तुस जेह्ड़ा बच्चें आह्लियां कवितां दस्सा दे, ओह् बी बड़ी अच्छियां न और डोगरें दा इतिहास दस्सा दे, ओह्दे आस्तै मता मता धन्नवाद। बीना अंगुराल होर ने, विजय शर्मा होर ने, मदन शर्मा होर ने, एह् सब लिखा दे न, जै डुग्गर, जै डोगरी। अशोक सिंह मन्हास होर लिखा दे न कि लेट जनक सिंह, 9 जैक दे, इ'नेंगी बी, हमीरपुर सिद्धड़ा दे रौह्ने आह्ले हे, इ'नें जनक सिंह होरें गी वीर चक्कर मिलेआ हा। बिल्कुल, एह् त्रै चार नांऽ मेरे कोल आई गे, हवलदार सतीश चंद्र, ओह्दे बाद च नायब सूबेदार बुद्धि सिंह और ओह्दे कन्नै गै लेट जनक राज सिंह, जनक सिंह जेह्ड़े, इ'नें बी वीर चक्कर मिले दा, 9 जैक दे ने, हमीरपुर सिद्धड़ा अखनूर दे रौह्ने आह्ले। बलदेव राज होर न, ओह् लिखा दे, जै डुग्गर, जै डोगरी। सुशील मेहता, सुरेंद्र सिंह ते बलवंत सिंह होर लिखा दे न, तुं'दा शो बड़ा अच्छा लग्गेआ, बालक राम हुंदी कविता ते खजूर हुंदी कविता बी बड़ी अच्छी लग्गी। अर्जुन सिंह ने, ओह् लिखा दे न कि नायब सूबेदार चुनी लाल होर न, डोडा दे रौह्ने आह्ले। बिल्कुल जी, डोडा दे रौह्ने आह्ले नायब सूबेदार चुनी लाल होर जम्मू कश्मीर लाइट इन्फेंट्री दे ओह् नायब सूबेदार हे और सेम बटालियन ही उं'दी ते बाना सिंह हुंदी, 8 जैक लाई। और इ'नें गै सियाचिन दे बिच जिसलै उस पोस्ट गी, कायद-ए-पोस्ट गी कराया हा आजाद, ओह्दा बाना पोस्ट रक्खेआ हा ते बाना सिंह होरें गी परमवीर चक्र मिलेआ हा ते चुनी लाल होरें गी उत्थै सेना मैडल जेह्ड़ा हा वार, ओह् मिलेआ हा युद्ध आस्तै। और ओह्दे बाद च जेह्ड़े चुनी लाल होर न, इ'नें कश्मीर च ते पुंछ दे बिच एलओसी पर मते सारियां इन्फिल्ट्रेशनां बिड जेह्ड़ियां फाइल कीतियां। पुंछ दे बिच इ'नें अपनी पोस्ट गी बचांदे होई कम से कम बी 12 तो 13 पाकिस्तानी मारे हे। अदूं इ'नें वीर चक्कर मिलेआ हा और अपने जवानें बी बचाया हा। लेकिन 2007 च कुपवाड़ा दे बिच इक इन्फिल्ट्रेशन दी कोशिश बड़ी बड्डी होआ दी ही। उत्थै एह् मौके पर एह् अपनी पोस्ट दे इंचार्ज हे। थोह्ड़े चिरै दे गै अजें हौलदार तो नायब सूबेदार प्रमोट होए दे हे। दो मैडल अग्गें मिली चुके दे हे, सेना मैडल ते कन्नै वीर चक्कर। और उत्थै इं'दा मुकाबला उ'नें घुसपैठियें कन्नै होआ, त्रै इ'नें मारी ले लेकिन इ'नें बी भ्रष्ट इक लग्गी गेदा हा। ओह्दे बाद च इं'दा जेह्ड़ा काल होई गेआ, एह् वीर गति गी प्राप्त होई गे और मरणोपरांत इ'नेंगी अशोक चक्र मिलेआ। एह् डोडा दे रौह्ने आह्ले न और एह् बी बड़ी बड्डी गल्ल ऐ साढ़े जम्मू दे डोगरें आस्तै कि इक ऐसा जवान जिसी अशोक चक्र, वीर चक्र, सैना मैडल मिले दा और कुल जेह्ड़े उं'दे कोल हे ओह् 14 मैडल हे, क्योंकि यूएनओ च बी उ'नें दो बारी अपनी सेवा दित्ती दी ऐ और उं'दे कोल मते सारे होर मैडल बी आए हे। कम से कम बी 14 मैडल उ'नेंगी मिली चुके दे हे और लास्ट उ'नें 2007 च शहादत पाई ही कुपवाड़ा च। ओह्दे बाद च दर्शन लाल मक्खन होर न, ओह् लिखा दे न कि डोगरें च केह्ड़ी केह्ड़ी जाति औंदी ऐ, एह् दस्सेओ। मक्खन जी, डोगरा जम्मू दे 10 डिस्ट्रिक्ट च ऐ, हिमाचल च बी हैन, ओह् बी डोगरे गै न, पठानकोट बी डोगरे हैन, गुरदासपुर बी डोगरे हैन, होशियारपुर बी डोगरे हैन। लेकिन जेह्ड़े जम्मू दे 10 डिस्ट्रिक्ट दे डोगरे न, ओह् डोगरे न, ओह्दे च कोई कुसै दी जाति, कोई धर्म निं ऐ। इत्थूं दा रौह्ने आह्ला सिख, इत्थूं दा रौह्ने आह्ला मुस्लिम, इत्थूं दा रौह्ने आह्ला हिंदू, इत्थूं दा रौह्ने आह्ला ईसाई, इत्थूं दा रौह्ने आह्ला बुद्ध, जैन, जेह्ड़ा बी होग, 10 डिस्ट्रिक्टें दा, जम्मू डिवीजन दा, ओह् डोगरा ऐ। एह्दे च कोई धर्म निं, कोई जाति निं होंदी। डोगरा डोगरा ऐ, ओह्दे आस्तै कोई धर्म, कोई जाति निं ऐ। बाकी तुस अपनी जगह पर 100 बारी कोई बंडदा र'वै ते बंडदा र'वै, लेकिन डोगरा उ'ऐ ऐ जेह्ड़ा इस 10 डिस्ट्रिक्टें च रौंह्दा। ते जां फिर हिमाचल दे कुछ डिस्ट्रिक्ट न जित्थै जम्मू कन्नै जुड़े दे इलाके न साढ़े, उत्थूं आह्ले सारे डोगरा न। एह् गल्ल बक्खरी ऐ कि जम्मू कश्मीर दे बिच इक साजिश दे तैह्त डोगरा सर्टिफिकेट गी खत्म करने दी पूरी साजिश होई ऐ, जेह्दे च आस्ता आस्ता हून लोकें गी चेता भुल्ली गेदा कि इक डोगरा सर्टिफिकेट बी इत्थै होंदा हा। खैर साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो वीडियो हे जेह्ड़े असें तुसेंगी दस्से, जेह्ड़े तुं'दे कोला आए दे हे कमेंट्स तुसें ओह् बी दस्से, जेह्ड़ियां कवितां, गीत, गजलां लोक तुसें भेजी दियां हियां, वीडियो असें ओह् बी दस्सियां न। ते प्रोग्राम तुसेंगी शैल गै लग्गेआ होना। और खजूर सिंह होरें इक बारी फिर तुस मुबारक देई ओड़ेओ। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। लाइक करेओ, कमेंट्स करेओ, शेयर जरूर करेओ, सारे डोगरें तगर पजाएओ। ते कल फ्ही मिलगे। जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी।